जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ काव्या और आप मन देखत हो मोर छत्तीसगढ़ न्यूज। का खबर है रायपुर दक्षिण मा? इहाँ त अइसन लगथे जैसे दिवाली के पहले ही फटाका फूटत हे, काबर कि इहाँ उपचुनाव के बिगुल बाज गे हे। एक कोती हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह, जेमन ताल ठोक के कहिथे, "विकास होय और विकास ही जीतही।" गली गली म कमल खिले के बात चलत हे, त ओती हमर कका घलो कउनो कम नइ हे। कांग्रेस ह कमर कस लिस हे, हाथ के पंजा ह घलो पूरा जोर लगावत हे। कका कहिथे, "अभी त खेल शुरू होय हे।" त संगवारी हो, नेता मन अइसे घूमत हे जैसे बिहाव म नेवता दे बर जात हे। काकरो घर चाय पियत हे, त काकरो दुवारी म जाके गोठियावत हे। दक्षिण रायपुर के जनता घलो चतुर हे, सब ल देखत हे, सब ल सुनत हे, पर मन के बात काकरो ले नइ कहत हे। कोनो कहिथे, "भैया, हमर पारा म तो रौनक आ गे हे।" अब देखबो कि रायपुर के दक्षिण द्वार काकर बर खुलही, का कमल खिलही या हाथ के पंजा ह बाजी मारही? तुंहर का विचार हे? काकर पलरा भारी हे? झटपट कमेंट म लिख के बताओ। अइसने गरमा गरम खबर बर अभी चैनल ला सब्सक्राइब करो और देखत रहो मोर छत्तीसगढ़ न्यूज। जय छत्तीसगढ़।